देश में महंगाई बढ़ गई, नेता लोग के तेला बेला कोयला से आ पाउडर के दाम बढ़ गए मुसहर लोग के लगैला से। ए भाई एने होखिए तो मत खिसिए जा, हम नेपाल के कहत नहीं, एने के नहीं कहत, आ नेपाल जाइने तो एने के कहिले। हाँ तो पाउडर के दाम बढ़ गए मुसहर लोग के लगैला से, आ साबुन के दाम बढ़ गए चमार लोग के नहैला से। ए भाई एने होखिए तो मत खिसिए जाओ, हम नेपाल के कहत नहीं, एने के नहीं कहत। हाँ एने के नहीं कहत। तो साबुन के दाम बढ़ गई चमार लोग के नहैला से, आ कितना मोट के बाबा लोग बिगड़ गए लोग सधुइन लोग के भइला से। कितना मोट के बाबा लोग बिगड़ गए लोग सधुइन लोग के भइला से, आ जंगल के सारा बानर भाग गइलो से धांगड़ लोग के भइला से। तो जंगल के सारा बानर भाग गइलो से धांगड़ लोग के भइला से, आ खैनी के दाम बढ़ गए मेहरारू कुल के खइला से। खैनी के दाम बढ़ गए मेहरारू कुल के खइला से, आ जींस पैंट के दाम बढ़ गए लड़की कुल के पहिनला से। अब लड़का लोग प्लाजो पहन के घूमी लू। हाँ जींस पैंट आटी तो पहन ले जींस पैंट, न तो प्लाजो पहन के ना घूमी लोग। आ कंपनी वाला देखी कितना होशियार बा, जितना फाटल पैंट बा हेने टिकरी होने टिकरी, हेने चिपी होने चिपी, आ बाजार में भेज देता। आजकल के हीरो लोग 1000 में खरीद के ले आता लोग, आ पैंट रहता कहाँ ही, आ हेनेस केस कटवा के बीच में फूल को भी छोड़ देते रहो। आ केकरो केकरो कुंचारा साफ रहता, आ हेतका मोबाइल लेके हे तर कब हेसनो करते रहो। आ चलो तो बुझाला पोल्ट्री फार्म के मुर्गी चलतिया। अगर ये जींस पैंट वाला अगर कहीं बैठ जाता, ईमान से कहो तनी कि अगर ये जींस पैंट वाला अगर कहीं बैठ जाता तो दूर से घूम के आके पाछे देखे 2 आंगुर के रोहा लौका देला लो, 2 आंगुर के रोहा लौका देलो। कौना कॉलर के हमार रोहा बा, लाल बा की करिया बा की उजर बा की पियर बा, बताई। अब 1000 के जींस पैंट में 1000 के जींस पैंट में 2 आंगुर के रोहा नहीं खेतो पा, जोन की जाए 50 रुपये के गमछी में पूरा तन तो पा जाई। पहले के बूढ़ऊ लोग में लाज लिहाज रहे, बूढ़ऊ लोग में लाज लिहाज रहे। कहीं मेहमानी करे जास लोग तो कहते हैं फटई धोती पहन के मेहमानी करे जान, लेकिन आजकल के हीरो लोग तो फटई पैंट पहन के मेहमानी पूरा देश धांग देता लोग। तो भैया शादी बियाह तो हमरो भइल बा, तो मेहरारू से भेंट कैले बहुत दिन भइल बा, तो मेहरारू से भेंट कर लेते तो बड़ा बढ़िया रहे।